नासी कराची में वाक़िया नासी वडे वज़ीर मादली शाह जी सदारत हेठ BRT ब्लू लाइन बस सर्विस बाबत इजलास हुआ है। इजलास में सूबाई वज़ीर शर्जील नामेमण, चीफ सेक्रेटरी सुहेल राजपूत, फयाज सतोई शिरकत कई है। ट्रांसपोर्ट खाते के सूबाई वज़ीर शर्जील नामेमण पारा ब्लू बस सर्विस प्रोजेक्ट बाबत ब्रीफिंग दी वही। BRT ब्लू लाइन जुदाउन चौरंगी खां नुमाइश ताईं 21 किलोमीटर जो कॉरिडोर है। ब्रेकिंग न्यूज़ समाचार कराची में शेयर कई पिया। वडे वज़ीर मादली शाह जी सदारत हेठ BRT ब्लू लाइन बस सर्विस बाबत इजलास हुआ है। कराची में तफसील मालूम कंदासीं चीफ रिपोर्टर शबीर लाशारी खान। जी शबीर, इजलास बाबत आगाह कजो। बिल्कुल वडे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी सदारत हेठ BRT येलो लाइन बाबत एक अहम इजलास थियो आहे। BRT येलो लाइन बाबत ब्रीफिंग ॾींदे सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण आगाही ॾिनी त BRT येलो लाइन दाऊद चौरंगी खां नुमाइश ताईं 21 किलोमीटर कॉरिडोर आहे। उन ॿुधायो त येलो लाइन रिथा जूं 28 स्टेशनूं हुयूं, जिन में 6 स्टेशनूं अंडर पासिस में ठाहियूं हुयूं। शर्जील इनाम मेमण ॿुधायो त येलो लाइन लाइ 268 डीज़ल हाइब्रिड बसूं आंदियूं वेंदियूं, जिन ते रोज़ानो 3 लख माण्हू सफ़र करे सघंदा। ऐं उन खां अलावा हिन मनसूबो जेको आहे वर्ल्ड बैंक जे सहकार सां 60 अरब रुपयनि जी लागत सां जेको आहे मुकमल थींदो। उन मौक़े ते वडे वज़ीर सैयद मुराद अली शाह ट्रांसपोर्ट खाते खे हिदायत कई त येलो लाइन जेका रिथा आहे उनजी जल्द जेका फिज़िबिलिटी आहे उहा तयारु करे मोकिली वञे त जीअं वर्ल्ड बैंक सां लह विचड़ में अची हीउ जेको मनसूबो आहे उन लाइ जल्द पैसा मंज़ूर कया वञनि। वडे वज़ीर सैयद मुराद अली शाह इहा बि हिदायत कई त जाम सादिक जेका पुल आहे उहा उनखे ज़बून थींदी पई वञे, उनखे पासे में ॿी पुल जल्द जेका आहे उहा तामीर कई वञे। वडे वज़ीर चयो त हिन वक़्तु ग्रीन लाइन, ऑरेंज लाइन ऐं पीपुल बस सर्विस सां हाणे येलो लाइन रिथा सां शहर में ट्रांसपोर्ट जी जेका आहे बहितर सहूलियत शहरनि खे मुहैया थींदी। वडे वज़ीर चयो त असां KCR ते बि जल्द कमु शुरू कराईंदासीं जीअं कराची शहर खे हिकु मॉडर्न KCR बि मिली सघे। जी मेहरबानी शबीर लाशारी तफ़सीलनि लाइ।